हाँ, मैं तय होगे त शिव जी अउ पार्वती के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता ल देख के संत मन प्रसन्न हे। जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। अति सुंदरी माता पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन वापस आय लगे बिनती जी धर के, माता के रूप ला देख के मोहा गे हे ददा। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम, ए पापी चोला ला। अब ये धार के मन पूरा गोल हे, हमन ला थोरे देखत हे या कहे, सबो ल भजना हे दाई ददा हो। माता जी अति सुंदरी, जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। जगदम्बा माता अति सुंदरी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर, हाँ, रूप के बखान नहीं किए जा सके, ना ओकर असन कोनो सुंदर होय। भाई आदि शक्ति हे, मेकअप वेकअप करे के कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत हे। हाँ? ते जान शहर में, अभी रायपुर में हम मोट के मन रेंगत हो। खाना खा लिया, कतनी कही दुखही, आधा रात हो गे हे। वो डोकरी मन मेकअप करथे, हाँ, भौंह ल काट डारथे, हाँ, दे। हम देखेन तेला कहाथन भाई, हमर गंवई गांव नहीं हे, यहाँ दे। हाँ, अउ छोकरी हो छोकरा सबो के भौंहा बने। अब एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही। त चंचल एला मुड़ देथे। अब मुड़ दी ते मुड़ दिस, वहाँ ये ब्रो, अइसे धनुष बनाथे। अब एला रंगाई तेना गई जीनी जुड़ाए, हाथे में लगाथे, का कथे ओला? हाँ, ओला अइसे अइंठबे तहन वो निकलथे। ओला लगा के चले जात हे, इसने देखथों त कहि देथों, "घुदे रे रंगचंडी दई आत हे।" मैं नहीं कहा था मेकअप मत करो कहि के, वो मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप। तोला फब जाय, तोर फेस हे तेकर हिसाब से मेकअप कर। किसे? अब बिटबिट ले कारी हे, गुलाबी ल पोत दिही त लहू चूहू के सही नी जी की वो। अरे कोनो झझक गे ते मेकअप हे का? फब जाय तेकर नाम मेकअप। तब संत मन वापस आय लग गे। पार्वती अउ शिव जी के रिश्ता तय करके वापस कैलाश पहुंचत हे। संत दरस दीनी पासा कतराई। संत दरस दीनी पासा कतराई। योगिता की तरफ से द्रव्य दान अर्पण साहू परिवार की ओर से। संत दरस दीनी पासा कतराई। संत दरस दीनी पासा कतराई। सरदा तपनिसी ससिया पहराही। सरदा तपनिसी ससिया पहराही। संत दरस दीनी पासा कतराई। संत दरस दीनी पासा कतराई। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम, राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा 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 है, राम तेरा नाम। ओ राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी बताय लगे, महाराज, हमन दिन तिथि धर के आगे, शनिचर के तेल, इतवार के मैन अउ सम्मार के बरात। शिव जी कथे, देखो, वो शादी तुमन करत हो जी, अउ जे दिन मउर बांधे ल कहू, ते दिन बांध दूं, मोला का हे। तब देवता मन गन मन ल कहे लगे, कज्जी, खर्चा ल हमन उठात हन, अरे कम से कम मड़वा ल डारो। गन मन कथे, चलो भैया, खूंटा काटबो किहिन। अब मड़वा डार दिन गा, अइसने नहीं, समियाना वाला मड़वा डार। अब डारा डारिन त रात के होगे अंधियार, उहां कहां कइसने हलोजन पाबे ते। उहां ट्रांसफार्मर कते लाइन खींची मरे बर यार कैलाश में, उहां लाइन वाइन नहीं हे। रात के होगे अंधियार, कइसे करन भैया? कथे एक काम करो, मनिहार सांप मन ल बलाओ, अब मनी लू लगही तहन अंजोर होही। देखो कनी सांप थोरे, तो बड़े बड़े सांप ददा। एती देखना वो सांप निकले हे। तेला देखथस। अब मनी उगलिन गा, अब एको कनी सांप नहीं, चारों मुड़ा सांप बइठ गे। अब मनी ल उलग गे, त मनी के अंजोर एको कनी हे? हाँ, अतका अंजोर हो गे, ते अंजोर में अंजोर झपात हे। गन मन कथे, देख ना कथे, तोर ऊपर झपाए बर मरत हों, दिखतिस ते, जादा अंजोर घलोक बेकार हे, हाँ? त तो एक्सीडेंट होथे। त गा, ओती ले हाईवा आथे, एती ले पिकअप जाथे। ये, ये, कथव का ये, ये, होई तो। कइसे? अंधियार में मरिन धुन अंजोर में कथों गा? अंजोर में मरिन ना, त नेत्र सही जा, ततका प्रकाश ठीक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सही जा, ओतकी प्रकाश ठीक। हाँ। कइसे करबो मनिहार, जादा अंजोर होगे कथे, एक काम करो, एक ठन मनिहार उलगही, त एक ठन सांप लीलही, वो उलगही त वो लीलही, आरी पारी उगले, आरी पारी लीले, रग बग, रग बग होथे गा, उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार, उही ल देख के झालर लट्टू बने। ओकर बबा ल झालर लाइट ल जानतिन। शंकर जी के शादी में सांप के झालर, मनी के झालर, हमर तुम्हर घर शादी होथे त वार वाला झालर, ओ डहर कइसे नहीं जलत रुई कथे, उड़ गे कहात रहथे। सही नहीं, वो उड़े नहीं दादा मनी, उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार। शिव जी के शादी में मनी के झालर लगे हे पूरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब अपन अपन जगह में बइठ गे अउ मनी ल उलग दे हे, अंजोर हे दादा, अंधियार करना रहे, एकर लाइट गोल कर, कीरा झपाथे काहे ना, सट ले लील दे सांप, उलग काहे त उलगे, ओमे बिजली बिल नहीं आए। हाँ, अभी तमाशा हो गे। एक ठन लट्टू जला तहू 28,000 अउ 17 झन जलाथे तहू 28,000, बरोबर हे। अउ कइसे फ्री रिहिस कि कहाँ फ्री भइया? सब जनता के पइसा हे, उही में तो मन वहाँ ओए ओए गाड़ी चलत हे। ओकर बबा घर के सरकारी गाड़ी हे, कथे सरकार कते कर गोदी कोड़े ल जाथे वहाँ। हैं? अब 3 तारीख यूट्यूब ल देखू रामा बंजारी के, वो रमन पाछू में बइठे। हाँ, ये एकर बोले के शुरू करे त ये बोले के शुरू करही त मोरे गए हो जाही कि सो। मैं कोई नहीं छोड़ों, मैं बता देत हूँ। भगवान का राजनीति नहीं चले। कइसे? हाँ, ये भाई सबले बड़े राजनीति वाला तो रहिस हे, दुनिया ल वो चलाने वाला हे। अउ राम के राज में, हे नी, एके संग रह सब जीव। राम आ राज असन तो कोई राज नहीं चला सके। अब यहाँ नारा बोलत हन हमन, मैं कोई पार्टी के अपमान नहीं करत हूँ, लेकिन मैं सही बात ल बोलत हूँ। वो मोला पंजा छाप से कोई मतलब नहीं हे ना, हे नी, वो कमल छाप से। हमला जेला पाना हे तेला देना हे, जे हित करही तेला देबे जी, हे नी। अब वो अपन अपन मत एकर कइसे गोठिया का कर हमें, हमर मन कतका जवान कते म चपकबो का ठिकाना। मत के दान हे होता, मतदान कथन नहीं, ओकर मतलबे नहीं समझे आदमी। वो तो दुनिया ल बही ढिंढोरा पीटत हे, पंजा छाप जिंदाबाद, मारे ला दोकहा ला। मतदान के मतलब समझत हस, इहाँ झगरा करत हस। ओला मतदान काबर कथे? तोर मति के दान, कतका जुआन कोन ला देबे तेल का जान। किसे? राम के राज असन हा, अरे भाई रात भर में पासा पलट गे, कतका जुआन का हो गे तेकर का ठिकाना हे? किसे? भगवान के काम ह नहीं बन सकी त तोर बन जाही। ओकरे आश्रम रही ते जीतही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त मतदान ल कभी अउ काकरो कर व्यक्त करे के नहीं होय, तोर मति के दान हे, हे नी? अब ते वह रिजेक्ट मारहूं कहीं सोचे होबे ते तो कोन जान। कई झन इसने आदमी तको हे, कोनो चीज ल नहीं दे जा। अइसे अइसे तक हे, त अइसन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सही सही चीज हे, तेला अनुसरण करो भाई। आजकल उही में राजनीति में हमर गांव बिगड़त हे, परिवार बिगड़त हे। हाँ, छुरा में दुए झन हे, पति पत्नी मुसलमान हे ओमन, अउ वार्ड में दू झन खड़े होइस गा। अब दू झन हन भइया, एक काम करथन कइसे, एक झन एला देबो, एक झन एला देबो कहि दिन गा, हे नी? वो छोकरा जीते हार गे, ओकर घर वाली जीते जीत गे। वो जितइया ह जीत गे, हारिन अउ जीतिन ते मन मिल गे, एमन आज ले झगरा होत हे। वोट दे ते मन, ते एला दे रथे, ते जीत जा रथे, ओला दे दे। रात दिन ओमन मुस्टिक मुस्ट होथे, अउ ओमन ह हारिन अउ जीतिन ते मन दोनों झन मिलजुल के पइसा खात। कइसे? तब घर ल मत बिगाड़ो, परिवार ल मत बिगाड़ो, अउ गांव ल मत बिगाड़ो, काकरो राजनीतिक सेती। कइसे? भाई, हाँ, जो भी देत हस ते तोर मन में रहा, ओला व्यक्त करे का जरूरत? अब व्यक्त करे, मतलब एकर आदमी तहन दुश्मनी तोर सन ठानही हो। हाँ, कन्हो कर अंधियार में मिलही त भकाभक दूर हे। कई जगह हो गे हे, मर्डर हो गे, गांव भर के अंदर हो गे। वो गांव मन में अभी हमन कीर्तन में जाथन, दू पार्टी हो गे गांव चुनाव के सेती, अउ दू पार्टी में अंधियार में मारी पीटा शुरू हो गे, त अपने पार्टी के ला अपने पार्टी के मन मरत ले मार दी, दूसरा पार्टी के कहि के। हाँ, गांव भर के, हाँ, चल दी, बलवा में अंदर हो गे। वो डोकरा मन छूट के आइन, हे नी? कीर्तन भागवत करवाइन अउ मर गे, वहू मन अंदर हो गिन ते मन। हे नी? अब वो आज ले हमर जगह बने उहाँ, हाँ, दुश्मनी उहाँ समाप्त करेन। बड़े महाराज हमर गुरुजी मन सन गेन, यज्ञ हवन होइस। अउ देखो भाई, ये चीज मत करो, हे नी? भाई, गांव दुश्मनी हो गे, एक झन के प्राण चल दिस। अइसने दुश्मनी ठाने चलहू, तहू कई झन के प्राण जाय। त उहाँ यज्ञ हवन करवाइन, भागवत करवाइन, कीर्तन करवाइन। आज ले हमन मन के उहाँ कीर्तन चलतेच हे। जे डोकरा मन जेल भोगिन, ते मन मर गे, अब ओकर बहू बेटा मन सुनत रथे कथा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, तब अइसन नहीं। हाँ भाई, जो भी हे ते अपन जगह में, अउ अपन भाईचारा अपन जगह में, ओकर बर तो गांव बसे हन का जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब एक साथ रबो कहिके, अब एक साथ रबो कहिके हमन दुश्मनी ठान डारेन, त गांव बिगड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का। क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का। क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का। क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का। साथ देती नहीं है किसी का, साथ देती नहीं है किसी का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।